मम्मी जी का हो कोई कैसन कुर्ती सियावा के लेल जही रोवा के नाप न देले रही निमने के सेले नीमन बाटे वो है नाप हाथ ना चौड़ा बाटे एकदम घुचुले नहीं सिया गइल के करे नाप में होई तो ओकरा के तो हम नाप देलाई नहीं का जाने कब देवी ना जब एक बिगाड़ी तो दूसरा का बनाई इसी सेंटर में ब्लाउज हो जाला हम वहां के 1 मीटर बेसी कपड़ा देले 1 मीटर ले कहा जे कपड़वे छोट बा तब हम का करी बताव आ सूटवा अथु हो गइल बाटे ले जाई कैसे कपड़ा छोट हो जाई बताई कि हमर बहिन सिलाई कर ले 1 मीटर में 2 ब्लाउज बनावेले अच्छा तो अब बताव तो कर ले का कर हम तो तरह के बार-बार कहतन तो करके हम ना कैसे होवे कपड़ा चोरावले बड़ी बड़ी तो एक ही बड़ी तो ऐसे ना लहती लगावतड़ी आ कतनो काले काहे के लिए आत चोरी ने बानी त काहे के लिए आत जैसे तो लड़े लागेला करे लगे बताओ हमरा उतुज कोई निक ना लागेला जानिए कनिया गौराजी भाई के वजह से लेके आवतनी जा जाई हम कहबे कोन तेजा मन से हो जा अपना गांव ही दे दो 2 रुपया एने कहे ओने एमे का बउए 2 रुपया न बेसी लागल आ जा ब्लाउज बनैया त लेके आई में न फेंक दे मुंह पर लेके माई पहिरी हां न त कपड़ा अपन मांगो ठीक हो जाता नहीं ओई दिन कहनी हम त हमर देखै से लागल ओकरा के हम कहनी त होई हती चुकी सेल हम पतो हम आ त न पा जैसन मिली ओइसे ने न सिया महाराज के परले फायदा उठाते सुनी का खाना बनी बना दे सब्जी रोटी आलूया के काट के सब जाई डाट तो न सुधर हां न ठीक बजाते एगो चल राइन के अथु बाप रे बाप ये नु कहाला कि एगो गांव में हटला हतना कपड़ा द सिए के आदमी के हालत खराब रहत तुए खाली आली करो सी के देही हो दिने रात सिए त एकदम बुझत कि आंखें फूट जाई लो भगवान लभी कगो निकलल अभी तक ले बैठ के गिनी हमें कगो निकल हुकवा लागल बेलो जवन में अरे अब तो दूसरों के मैंने हमरा के दे देता हूं को लगावे के ना खाली खाए के मिल त खइब और कुछ ना ना लगाइला हानि ऐसे कैसे बोला अभी मेहनत करतन के करे खाती घरवा बैठल बड़ त घर में बैठले पेट भर जाई अरे ना सरकार हम कहां कहतनी अब लगा देल बनी सब में हूं कम तनी देख लिया तू अपना का जावा के करी कजो हम ही करी ना हम करब ने सी के काज करे के हु कना कहीं हो कौन ना पैसा करे के पैसा तो गबा गिनाई कहलन कि दे रहो पे काई दी पैसा दे ली कि जाई हम ले ले हम ले ले क दिन से आवत नहीं की त जाई का हम ढेर समक चढ़ल गांव देहात में घूमे के ना ढेर समक चढ़ल बा अइया ले जा अभी उनका दुगो कपड़ा बात हम अइया ले जे त ना ले लेब दे तू चौपा लेती है पैसा जा हुक लगावा पहले चुपचाप पहुंचाई ना पहुंचाई वाला भइल बाड़न इनकरा निहन आदमी नहीं थे पैसा गिने का कहन ना तो पैसा गिने में तैयार गे डोरा ठीक बानू डोरा ना लगे पड़ी कल बाजारे जाए के वस्त्र लावे खातिर त हम जाके ले लेम डोरा जन कहन का करे ना हां हैला कुर्ते बेलाउ बुझा गइल का जाने कैसे तू सियलु न त जब सियलु जब हमरा पतो है कि ना ओय हमारे पे का कतनिया त काहे ना फेंकी हो तारा के सिए के दे रहे हमें पतो 1 मीटर कपड़ा दे रहे आ हाथ के ब्लाउज सी के देता रू सिए के बात सी हमें के जाना लो ई में सिया होई काम बढ़ावे बड़ुए जी आ काम नहीं के बढ़ावे तार सिए में अंग नहीं खेला फ्री का पैसा बोगे मिल जात हुए मांगा तो जितना में दे देते एगो गांव में बाड़ू यही से तार भाव बढ़ल बा जान जाई हो धारा है हम धरम ना मन करी नो तो दिया बना के ना मन करी नो तो रख लिया हां तो एक्स्ट्रा पैसा लागी हां एक्स्ट्रा पैसा फर तो पेड़ पे नोच के लिया के दे दी काहे सिए के नहीं के मन तो काहे न को कह दे तो हम ना सिए हो कपड़ा ही कैसे ना छिनाए वाला भरकत गोले हम काटत कोई नहीं छोटा हो गोले में हमार का दोस्त हां तो काहे तरह ई ना लोग तो देहिए देख के आ ना पाओ देख के ना लोग भरकल गोला काटल गोनी कह दे तो हम ना सिए वाला कपड़ा देखो कपड़ा देख का कपड़ा देखो तू कैसे में कपड़ा देले बाड़ू कैसन कपड़ा देले बाड़ू ओसे छोटा पतरा सीधे बुआ कपड़ा बचल चला चोटिन कहीं का हम ना ले जो हमरा के जैसे मन को वैसे सीके आ जहां मन के खाले दी हो हम ठीक है बना देबे जेम ठीक बटे नु जकरा एथि करे खोया के अपन ले जाई आई के अपन ले जाई एगो के बरियारी बतियो तड़ू एगो गांव में बाड़ू तो हसी वाली एगो के बरियारी बतियो तड़ू एगो सामान के 50 रुपए सुविधा गाना चलाई ना पहले बता देतनी जकरा मंजूर बा लेके आ जकरा मंजूर नहीं के मत लेके आ हां तो ठीक है बा तू टोला महल में नहीं खू ओई घर बुझा जाई करो से बाप रे बाप केतना भाव बढ़ल बाटे जन के जतने निक दो तने खराब हो जाता टुए हां कपड़ा देली भ सके वाला आ कौन टेलर 1 बीता 2 बीता बचा के ना रखला सना अपन एथि खातिर जा आई बुत लेके जाइयो ऐसे हम तो बनावे त ना जेबे करा के एहनु कहाला के आदमी कीचड़ कोला त निकले कमो में ना होखेला धगवे त बार बार काट देते मशीन इहे नु मशीन इतना एकरा काम होता नु कि
कामे नहीं करती ला त तेल उनका डाले के पड़ी तो निकाल के तेल में डाल देता नहीं ला के है जी रख के बोले कि इनका सुधार के देता निक सन सुधार के देता लेके चल जाइए ओतने पैसा में बार बार ना सियाला। अरे माई हो सीख ले बानी हाथ में गुण में तब न चार गदे हमरा दुआर पर जाए मैं बता रहा ना ए बजे का जी तनी फिटिंग कर देता पहन के जाए के सूट हां बड़ा निक लागता ए बुच्चे जी का तना के लेनी हो 350 के अच्छा लागता ना हमरा के अच्छा ये नु कहाला कि आजकल के बिटिया ठगा जाता रे कोनो चीज में का भई 350 के बाजी देखी त कपड़ा कोसन बाटे है लीरी बीरी मार है नेट के झला झला मार मुंह देह लौकत टुए अच्छा ना लगी निक लागी दाम ढेर ले बारौरा से जान जाई ठग ले लका तब का ठगला नहीं कि एगो देखी हमरो भी सूट बटुए हम तो कोई के 200 में 150 में दे देम कोई लीही त देखी जी हे नहीं होई ना रमे निक लागता निक लागता रौरा में जी बुची जी जान जाई ले ली 150 में ले ली 150 में हां 150 में दे देम रौरा के दम ना है अपना हाथ करे तनी के नीचे के बा कुछ एकर नीचे के ना आजकल कुर्ती में ऊपर के नु रहता है एकर नीचे के देले बा एकर देले बा एगो पजामा देले बा ना त 150 में पजामा ना नु मिली खाली सूट मिली अच्छा लागत है ना हमरा पे अच्छा लगी ना बड़ी निक लागी ऐसन कलर है बा के अपन निक लागी देखी खूब सुंदर लागत ले ली तनी हायो फिटिंग कर दे भुजी तो ले 150 रुपए एक और 50 रुपए फिटिंग कराई 200 रुपया आई रे 50 रुपए 30 रुपए लागेला कि ना ए बुच्ची जी वो सब के फिटिंग कइल में हमार फिटिंग कइल में अंतर बा हमार धागा देखम ओ कनी के धागा देखम मिलाएं ना भोजी तू ठगत तो 30 रुपए में करबो तो कर जाई 40 रुपए लेके आइम जाई 30 रुपए में करबो तो हायो ले लेम फिर जाई लेके आई जाई ठीक लेके आई 180 रुपया तो साज के आई ना हां आई जाई ठीक बा ठीक लेके आई भुला मत जाई सूट के बदले सूट मिल गेल तो अरे आए मो लेके हां तो ना लेके आइबू त हमार का लेबो 3 350 के लेबो एकरो के कहीं 500 में बेच दे हां अपन मनमानी करे को दूसरा को के जी लेके चलेबो देखो कोई के ब्लाउजो देखम नु हमरा में तो हो ही ना लागत त तनी पहले नाप के देख हमरा में हो जाई त पहन जाई आ ना हो त बेच दे चल बाद में अब सी आई वो सब से करा चला दे ना चलाएंगे तो फिर भैया घरी मालो गौरी शौकीन हो गइल वैसन ओ कनियो के फ्रेश चाहिए आ तबे उ खात ऐसन टोला महल्ला में के आदमी के दिहला न हो जाता हो कपड़ा चोरा चोरा के बच्चा के रख लेते सन है के रख लेता के रख लेता तार मेहरारू हो बतावा ओ तना कपड़ा दे रे हम पतो 1 मीटर कपड़ा दे रहे तो 2 को कुर्ती हो जाई जन को कुर्ती में कपड़ा बच्चा ले लड़की के सूट देबनी सिया के तो में हथनी के पातर से काहे नाप दिया तो नाप के नहीं के सिया के चाहिए कपड़ा के दोष हो जाई बच्चा के उहे कपड़ा हमनी के पहनत है का तब का कौन ठीक बावे नैहर ससुर उहे दिया तो बहिनौरा दिया तो उ अपना नैहर देत होई कौन ठीक बावे ई कौन चाल होवे एक खाली गलती हो जले एक खाली बार दिया तो छोटे कपड़ा उनका के दिया तो वे और गांव सिवैलस मगर आज तक ले केहू ना कहल आ एक खाली खलता देलू का तो कपड़े चोरी हो गई माने हम कर है सिलकानी कर है हम झूठ बोलते ना तहार मौगी सच बोलती है ना हो तर मौगी सच बोलती है अपने मौगी के तरफदारी लड़ता रहा अगर तारा कपड़ा चोरी होइल बा त चला हमारे घर में तलाशी कहला ना त एगो बात सुन ल तलाशी का कर ले तो ना काईती अगर एथी भइल बानू त चला ओकरा भीरी क गांव में घूम के जन क बात बुझाता ना गोइल ना रनी उनका डर लागता गोई रनी कनी मुंह पे फेंक के आइल बनी तो अगर बना के देवे कोई तो दी हन ना तो पहिर के अपने माई बाप के ही जई हन और का करी हन त भर गांव कहबू का हाला का कर काहे ना लोग करेला तो कहेला ना आदमी जे जैसन करी वैसन कहाई ना कहबे करी कोई के फ्री के नहीं के मिलत चोरावल ना होवे इत दाम ले खरीद के आइल बउए वो तो मेहनत लागल बउए कमाए में हैं एगो तू ही ऐसन मेहरानी बाड़ू कि अब तारे के का कही हम बात बुझाता ना का कहब गाड़ी देब तो गाड़ी ना सुनब हां गाड़ी ना देम और गांव में कहत जन चल काहे रे घरवा छोड़ के का चलल रे का चले नहीं इनका दुख लगता इनकर मेहरारू कपड़ा चुराई तो कहाई ना हो कहाई ना ये तो हम आई का मात बानो हम तो के बार समझावत थी कि उ खत्म ही है तनी तमीज से बोला खत्म ही त काहे के विदा कर ल जा काहे तोरा अपना घर में मशीन ना रे बैठा के सिएला सिया के लुरिया रहित ना तो उनका घर में कोई थूकहु ना जाए बना लेला बन जाई बाबू बन जाई हमरो लड़की सिखत है अब
आ काटी छाटी अपन चल, से जरा करी हट, जरा चल, आई बतिया मत कर। झगड़ा न केल गर्मियाए मत गर्मिया तारे तो ने गर्मियाए हमरो बेटा बा हाँ, तो हाँ। तारे ने मन बेटा पैदा हाँ, तो कइले हमरो घरे माई भी है बात हाँ। तनु ए माई सरवाई बोलता। पिया कई का बतियाई रे ए पिया तू मेहरारू के ओकरा बल पा मौगा सरवाई मेहरारू के मेहरारू कुर्ती के में हुक कमाई लगावेला आदमी का बोली इहो त इनको त नाव गति करे ले जानत नहीं के लोग कुर्ती में हुक लगावत अरे लगावा फायदा करी लगावा चल हा बुढ़ाऊ चल का मुहे ए लगा यार की के नौकरी धइले हवा सर बढ़िया कर ए सर हित मत करो ना ते यही घड़ी हो अच्छा, जाए का बात कर? बुझा तनु यही घड़ी हो का जाए बतियाओ था ए, घड़ी हो चल जाए। ना हो चौपा से यही घड़ी तारा कम करी मोबाइल पे काहे बाजे बाजन के पड़ल है का लांगा हड़सन लगन के मुहे लगवा त लांगे बड़ा बनवा सोझिया हड़वा अरे करू पूरा तोर खानदान लांगा अरे भैया तो चल ना के बतिया एकनी के जिंदगी भर चोरावे के लगन भइल बा कपड़ा छौ के चोरा आवत तनु बिग दम न हरिया में टांग के बस सोझिया जीव यही घड़ी अरे हट रे हम हट पगला मत हम का काय देखल बड़ हो काहे बतियाओ तले रे तनी आई बेग ना तोरे दहिया में बोल रे कौन हो गेल बा का हां तोरा लेखा लइका ना हम पैदा कैलही का तारे सन बाबू हमारा घरे निकल का हां बालन बाबू है का याद करत रह हत करत हो बाबू देखो हमार गांव में हल्ला भइला एकर मेहरानू है टेलर ये सीए ले तेरा कमा ये के हाल किया ना बतिया ये सही हां चल अरे चल चोरी नहीं चलो, है चलो, टेलर लेके ये। क्या जाना? कहला त मार दे मैं घड़ी चला के सोझिया जीव नमस्कार प्रणाम हम मणिकरण सिंह हमने के अपन टीम में हमने के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करत रह जाइए सबके साथ विदाई एकदम बाय बाय